सर्वप्रथम रौरेकर न्यूज के माध्यम से सबके हार्दिक जय जोहार जनाइला। आइज हमरे एक प्रेस मीट करे जाती, जेकर से उद्देश्य रहलक कि बीते 8 तारीख के हमरे एक कंप्लेन दे रही हमनिकर एसडीओ, बिलारो, एसडीपीओ, थाना, डीएम, एसपी और यहाँ तक कि माननीय मुख्यमंत्री की भी हमरे कॉपी भेजी। कारण का रहलक कहाँ पे होले माल बाजार पौरसभा एरिया है के और माल बाजार 12 नंबर वार्ड में हमरे कर आदिवासी परिवार कर जमीन है और उस जमीन कर ऊपरे एक बिल्डिंग कंस्ट्रक्शन होए के लागी है, जेके हार्ड सेट कहा था। तो आइज माल बाजार कर भीतरे बिल्डिंग बनत है, कंस्ट्रक्शन बनत है, अच्छा बात है के पब्लिक के लेकिन बनत है, अच्छा बात है के डेवलपमेंट काम है के अच्छा बात है के जेके हमें अप्रिशिएट करें, उनके समर्थन भी करें। लेकिन हमन का सवाल ये है के कि वो आदिवासी कर ही जमीन में काले बनी, और भी तो आए और भी रजिस्ट्री जमीन है और भी आदमी मन कर जमीन मन है, तो उ मन कर जमीन में काले नहीं बनल, आदिवासी कर जमीन के ही काले टारगेट करल जाए, जेकर लेके आज हमरे कंप्लेन दिली। और आज हमने प्रेस मीट करे के उद्देश्य भी है कि आज कोई भी गवर्नमेंट कर भी अगर कोई डेवलपमेंट काम होते तो हो के सकल जेके हमें समर्थन करेला, डेवलपमेंट काम कर लेके हमें विरोधी ना लगे, होए के चाहिए। लेकिन जिस जमीन पे बना थे से जमीन आदिवासी बनकर जमीन में जब बना थे तो आदिवासी मन से नहीं पूछल जाते, उ मन के कोनो भी प्रकार कर कॉम्पनसेशन नहीं देवल जाते या उ मन के एकदम माने उ मन के बिना केयर करते हुए उ मन कर जमीन में किस प्रकार से बने सके ना, जेकर लेके आज हम कर प्रेस मीट है के और ई कंप्लेन भी है के जेकर से हमरे प्रशासन के कहे के चाहिए कि उ खतियानी जमीन के रजिस्टर्ड जमीन है के और रजिस्टर्ड जमीन केकरो इसने नहीं होएला, रजिस्ट्री जमीन है के ओकर खतियान है और ये खतियान कहे के मतलब इठो हमन कर पुरखा कर जमीन है के, तो उस जमीन पे काले बनी। ये लगभग 1 महीने से काम चलत है और इकर से पहले जब काम शुरू होएला सेघरी जब क्लेम करे ना से बेरा उ मन के कहल जाए कि ई जमीन प्रोसभा करे के, प्रोसभा कर जमीन रजिस्ट्री जमीन प्रोसभा कर कैसे हो सकेला। और हमनी कर जे परिवार मन हमन के आवेदन कर लाए, जे हमन किसी आलाए कंप्लेन लेके हमार जमीन पे बनत है, तो उ मन कर इतना क्षमता ना कि उमन जाए के उमन से बहस करवाए, उमन से आर्गूमेंट करवाए और उमन के वहाँ से भेज देवल जाएला और उमन के कह दल जाए कहीं जबा जबा ती तोहर जमीन ना लगे। तो जब हमिन ठिन आवेन तो हमिन के लेके कंप्लेन देवेला और कंप्लेन देवे के बावजूद आज तक काम चलते चलत है, उके नहीं रोकल जाते प्रशासन के देवे के बावजूद। तो बात यह हुई कि हमरे 17 तारीख के फिर से एक ठो रिपिटिशन फाइल करेला, रिपिटिशन हमरे देवेला और रिपिटिशन देवे के बावजूद भी काम ठो नहीं रुकेला। उकर बाद आज हमरे बाध्य हुई के प्रेस मीट करा थी, जेकर से हमें प्रशासन के निवेदन करेला कि ई जे आदिवासी जमीन कर ऊपरे जे काम होते जेकर ले के आदिवासी जमीन के परिवार के नहीं पूछ के उमन के अनदेखा करके जोर जबरदस्ती जे कंस्ट्रक्शन होते से के रोके कर, लेकिन हमरे निवेदन करेल प्रशासन के। और अगर वहाँ बनाए के चाहेला गवर्नमेंट तो जे परिवार है के सेकर लेकिन उ का व्यवस्था करी उकर लेकिन का कॉम्पनसेशन देवी, अगर उके जमीने लगी तो उकर बदले सरकारी अनुजाई उके कॉम्पनसेशन देवा हो जेकर से हमके कोनो आपत्ति न खे बोल ओकर पीछे बनाओ। लेकिन बिना उकर से सलाह लेके, बिना उकर से परमिशन लेके, बिना उके कॉम्पनसेशन देले और जोड़ पूर्वक बनाए ई तो ठीक ना लगे, जेकर लेके हमरे प्रतिवाद करेला। और इकर लेके आगामी हमरे 28 तारीख के हमरे एसडीओ के और बिलारो के हमरे घेराव करे जाती, जेकर लेके आज कर इस प्रेस मीट के द्वारा हमरे जानकारी देवे के चाहिला। मोर नाम बबलू माझी है के मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर माल ब्लॉक का सेक्रेटरी।